मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। ए मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। अले जा त रे भैंसी, मैं तो सुने हंव ए मंटोरा के बेटी ल घलक आई फ्लू होगे कहिथे। का? त तोला का होगे बे? तैं काबर मुंह ल फाड़ देच रे? ओखरे बेटी तो मोर सेटिंग हे रे। अउ मैं ओखरे से मिल के बिचियावत हंव। का? ए, सुन ना डोकरी। का होगे रे निपोरवा? ए, मोला दे दे, मया दे दे। अरे चुप रे निपोरवा, शरम नइ लागे तोला। ए, मोला दे दे, मया दे दे। नहीं तो चाब दिही तोला कुकुर, नहीं तो चाब दिही तोला कुकुर। ए दाई, बेंदरा चाब दिस। मोर डौकी के हाथ ला छोड़ बे साले कुकुर। अब, हाँ बे सारा बाबा, अले छोड़ देंव जा। जाथन बे सारा बाबा, अपन गर्लफ्रेंड से मिले बर जाबो हम। ए सुन नाती। का होगे बे? हैं, एकाक झन ओखर सहेली होही, तेला मोरो बर भिरा देबे का बेटा? चुप डोकरा, इहाँ अपने जांगर ला चलाए नइ सकत हच, अउ बड़ा गर्लफ्रेंड चलाहूं कहत हच। चल जल्दी बता, खंडहर म मोला काबर बलाए हच? ए खंडहर म वो, खंडहर म ना लुका छिपी खेल खेलबो। का? खंडहर म काबर बलाए हच कहत हच? खंडहर म प्यार मोहब्बत के बात करे बर आथे भई। त मोर में प्यार मोहब्बत के बात करे के टाइम नइ हे ना। अपन दाई से घुरुवा म कचरा फेंके के बहाना म आए हंव। अउ कहूं एती बर तोर संग देख डरही ना, त मोर बिक्कट के मारही। ए दाई, बेंदरा चाब दिस। मैं एती ओती के बात नइ जानंव। तैं मोर में बइठ के सो बात कर, मतलब कर। ए सुन ना बेबी, का होगे मोर जानू? तैं मोला कतना प्यार करथच? मैं तोला इतना प्यार करथंव, इतना प्यार करथंव कि मैं तोला बता नइ सकंव। चल झूठी, अगर तोला विश्वास नइ हे ना, त मोर आँखी ल देख, तोर बर प्यारे प्यार दिखही मोर आँखी म। तोर नैना मा वो मोला प्यार दे। प्यार वार कुछ नइ दिखत हे, इहाँ लोंदा लोंदा चिपरा बस दिखत हे। का? मुंह धोए बर भुला गे रहेंव का जी, तइसे लगत हे। ले ठीक हे बेबी, मैं जात हंव। कब जल्दी बे? अभी बात करत 1 मिनट नइ होए हे, अउ बड़ा घर जाहूं कहत हच। अरे मोरो मजबूरी समझे कर मोर डौका, मोला जाए लगही गा। ले ठीक हे बेबी, मैं जात हंव। मोर हाथ ला छोड़ ना जी, मोला जान दे ना। अहा, मैं तोला नइ जान दंव। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। ए मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। अले जा त रे भैंसी। बड़ा अजीब बात हे यार, पहिली आँखी से आँखी मिले त प्यार होवय, अब आँखी से आँखी मिलथे त आई फ्लू हो जाथे। ये मोला मया होगे रे, तोर से रे गल्लारा मोला मया होगे। का बात हे बे ठेकला, भारी खुश नजर आवत हच। त खुश कइसे नइ रहिबो त रे, अपन सेटिंग से मिल के आयन त। अरे वाह यार, तोरे मजा हे भाई। तब बे। ए, तुमन कहाँ जात हव बे? भारी हीरो टाइप के चश्मा उश्मा पहिन के घूमत हव। अबे तोला पता नइ हे का रे? ए, का बात हे भैया? अरे, एक ठन नवा बीमारी आए हे। ओ, का आई फ्लू नाम से आए हे। अरे, यहू का रंग रंग के बीमारी हे गा। एक आई फ्लू, साई फ्लू। मैं तो सुने हंव, ए मंटोरा के बेटी ल घलक आई फ्लू होगे कहिथे। का? त तोला का होगे बे? तैं काबर मुंह ल फाड़ देच रे? ओखरे बेटी तो मोर सेटिंग हे रे। अउ मैं ओखरे से मिल के बिचियावत हंव। का? चल बे, ए मेर ले भाग। अब मैं का करंव भाई? 2 गज की दूरी अउ चश्मा हे जरूरी। तैं जा बे, करिया के चश्मा पहिन के आ। त तुमन तो करिया के नइ पहिने हव का रे? अरे हमर सो करिया चश्मा नइ हे रे, त इही ल पहिन ले हन। त चलन त भाई, मोरो बर चश्मा ले जाबो यार। कइसे जाबो यार? चला चल देथन, का होही हमरे संगी त आय। चला त फेर। ले चश्मा, ले चश्मा, लाल पीला हरा करिया चश्मा ले। आ भैया, आगा, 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 चश्मा वाले आगे, चश्मा वाले आगे, चश्मा वाले। ए चश्मा वाले भैया, कतना कतना लगा हे चश्मा लगा? सस्ता हे गुड्डू, सस्ता, 100 रुपया मात्र। 80 रुपया मिलथे चश्मा, हाँ, अउ तैं भारी 100 कहत हच। अरे गुड्डू, महंगा होगे गा। चल ना, कते कन लेबे त, तोला 80 म देवात हंव। अले त रे जा लान, महूं देखत हंव कहाँ लानबे त। अब भई गे त गा। दे 100 रुपया म दे त भई। लेवा छांटा गुड्डू हो, काला लहा त। ओ दोला देखा तो गा, ओ दबंग वाला चश्मा ला। ए देला गुड्डू। हाँ, हाँ, उही ला, उही ला। अले गुड्डू। कइसे दिखत हंव बे? एकदम कुकुर टाइप के। भइगे, दूसरा वाला दे गा। कोन ला दंव बता? ए, दो ला दे, दो ला। आ ले। कइसे दिखत हंव भाई डेमचुल? अबे साले टकला, मोला ये समझ नइ आथे कि तैं आई फ्लू से बचे बर चश्मा लगात हच, धन सेखी मारे बर चश्मा लेत हच? आई फ्लू से बचे बर भाई। त साले टकला, करिया चश्मा ले न तबे। हाँ यार। ए सुन ना भइया, दो करिया वाला दे। आ ले गुड्डू। अब ठीक हे भाई। हाँ, अब मस्त हे गा। त संगवारी हो, आप मन ला तो पता होही कि आई फ्लू बहुत तेजी से फइलत हे। त संगवारी हो, आई फ्लू से बचना हे त दो गज की दूरी अउ काला के चश्मा हे जरूरी। त काला के चश्मा पहिना अउ सुरक्षित रहा। अउ हाँ संगवारी हो, अगर तुम्हर पास चश्मा नइ होही त चश्मा मोरे दुकान ले लुहू, हाँ, तुमन ला एकदम सस्ता म दुहूं गऊ। त संगवारी हो, इसी बात म चैनल सब्सक्राइब कर दव अउ वीडियो लाइक घला कर दव गा।